एक पूर्वी है द्वारका प्रसाद तिवारी जी का लिखा हुआ, जो मैं ऐसे ही थोड़ा सा हारमोनियम पे गा रहा हूँ। नैहरे कपोसल देहिया, नैहरे कपोसल देहिया, ससुरा भैली माटी एही जामिनत नइखे। नैहरे कपोसल देहिया, नैहरे कपोसल देहिया, ससुरा भैली माटी एही जामिनत नइखे, एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जामिनत नइखे। नैहरे कपोसल देहिया, नैहरे कपोसल देहिया, ससुरा भैली माटी एही जामिनत नइखे, ओ एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जामिनत नइखे। बाबा घरे रहनी ते पोखरा हो गइनी। बाबा घरे रहनी, बाबा घरे रहनी, बाबा घरे रहनी ते पोखरा हो गइनी। अब ते ससुरवा चूहानी में समैनी, चूहानी में समैनी। बाबा घरे रहनी ते पोखरा होइनी। अब ते ससुरवा चूहानी में समैनी, चूहानी में समैनी। नदिया बाटी हमके, नदिया बाटी हमके, बोला तारी डाटी एही जामिनत नइखे, एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जामिनत नइखे। नैहरे कपोसल देहिया, नैहरे कपोसल देहिया, ससुरा भैली माटी एही जामिनत नइखे, ओ एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जामिनत नइखे। हमरा के दही दूध खाटी एही जा